सुप्रभात, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप सब ला बतात बहुत खुशी होत हे कि मोर सरकारी नौकरी लग गे हे। कैसे भूरी? सरकारी नौकरी लग गे हे अउ कुछ दिन बाद ब्लॉग व्लॉग ह नहीं है, काकि सरकारी नौकरी करे के बाद ये सब चीज़ ह अलाउ नहीं है, है ना? सरकारी नौकरी लग गे हे मोर, कुछ दिन पता चलही कि का नौकरी, हाँ, दोनों के बाहर में शिफ्ट होने वाला है, लइका बाहर, धर हाँ, के, हाँ, बाहर में शिफ्ट है। सिटी एरिया में। कहाँ रहबो? कहाँ रहबो तो नहीं जानो मैं, हाँ, अभी ज्वाइनिंग नहीं मिले थे। अभी फिर ट्रेनिंग में संगवारी हो, ट्रेनिंग कैसे होही तेला दिखाऊंगा। ये दे। ये ट्रेनिंग, अउ ये रे मोर सरकारी नौकरी। ट्रेनिंग ये हरे खेलाए के, लइका ल कैसे खेलाए जाथे, हैं? हाँ, हाँ, अउ सरकारी नौकरी ये हरे, ते बच्चा ल दिन भर राखे लागथे। एक बड़े बड़े वाले में नहीं कर सके, डिग्री वाले मन। हाँ, अउ कितना मिलथे पेमेंट? पेमेंट? मिल गे ते बहुत बड़ी चिंता हो के पेमेंट। कैसे बाबू? ऐसे, ऐसे है बाबू, अभी तक के शुरुआत से लेकर अभी तक की ना, हाँ। तबीयत खराब नहीं। हाँ, अभी तक तबीयत खराब। भगवान की बस हो भी, मतलब, हाँ। एको बार तबीयत खराब नहीं हुआ। हाँ। 4 महीना हो गया, हाँ। कंप्लीट ना रोए भी नहीं भाई, बिल्कुल नहीं रोए। हाँ, कुछ मोबाइल के देख, मोबाइल के देखते हुए। डिलीवरी टाइम कुछ दिक्कत होइसे ना कुछ भी, ना जी? देखो, मोबाइल के देखते, हाँ, मोबाइल के देखते हुए। भारी मोबाइल कीड़ा है यार, एकदम, एकदम मोबाइल कीड़ा। ना, तो एकदम ज्यादा मोबाइल चलाना ना, तो ब्लॉग बनाना बहुत, पता ही नहीं, वो कुछ दिन बाद, 2 साल बाद मोबाइल दे मत कही दे भैया, देख मोबाइल कैसे दे दी। जैसे लागी। एक ठन आथे नहीं जी, 30-40 रुपया के मिलथे, धूम मचाले कि गाना गाथे। ऐसे, ऐसे ये वाले की गे। हाँ। मजाक करते हैं संगवारी हो, यहू कहत रहे कि लइका के लिए भी बहुत बड़े ड्यूटीज कम नहीं है, है ना? लेकिन हमर जात तो राखथे, हम काम करत रहत तो राखथे। लइका परेशान नहीं करे, मस्त बेचारा खेलथे, बस पिए खोना, तनिकी खेलथे। कैसे बेटा? कैसे बेटा? अभी नहाइस हे, अभी नहाइस हे। जस्ट पहिनी सुसु कर दिस। कल के जो वीडियो रहिस, मैं बहुत जन अच्छा रिस्पॉन्स दिस हे, जो बाजा बनाए रहे हो ना, अच्छा लगिस मोला कि आप सबके रिस्पॉन्स ऐसे, है ना। मोर उद्देश्य कोई ला, मतलब, जज करना या फिर नहीं रहिस, जो, मतलब, मैं फील करत हूँ बहुत साल से कलाकारी में, वो चीज़ ला बोले हूँ। बाकी ऐसे कोई जबरदस्ती, का बोलथे, ओला जज करना या फिर ऐसे कुछ नहीं। तो बने रहा संगवारी आज के ब्लॉग में, कहाँ दिखावा आप मन ला। वीडियो बनाबो कहि के, अउ धोखा दे दिस हे। कौन धोखा दे दिस? जी हाँ, दोपहर में तो आँखें में किसी करी करी दिखथे, हाँ, जरा। ये होथे। Dark circle? हाँ। जब जल्दी से सोते हैं। चलो, बने रहा ब्लॉग में। कसा गया? मटर। चल दे। खाना बनाए नहीं हूँ, चावल। तब भी तो पूछे का खाना खाबे का बोलते हैं? खाना खाबे का, ऐसे के बोला हूँ। तो बनाए से का पूछते खाना खाबे? बैठ के नहीं के हैं। खाना बनाए नहीं अभी तक ले। बना तक ले, खाना नहीं बने है। अउ वह का कहते, खाना खाबे का कहते? वो खा रहे थे सुबेरे सुबेरे। हाँ, मैं कुछ नहीं खाऊँ, पता। खाना तो मना कौन खाए? पटाक पटाक मत भैया। हाँ, तना नमकीन लाबे, तना सेव लाबे, मैं नहीं ला। वही दे, वही दे। रोज कान काय मंगा लेते होटल, ले लाबे, सेव लाबे, नमकीन लाबे, सकेगी। ले ला दूँ। संगवारी हो, शाम के समय हो चुके। अरे, कहाँ है बाबू, कहाँ है? भैया, भैया के लात का? शाम हो गए। अभी जाना था रामायण के प्रैक्टिस में। काली, काबर की काली रामायण है, बहुत दिन हो गए प्रैक्टिस नहीं करे नवा गाना के। तो प्रैक्टिस अब वो बाबू खेलत रहिस, मम्मी हम भैया का छोड़े का तो, है ना, भैया का छोड़े का? ऊंची खेलत हे, मैं भी थोड़ा प्रैक्टिस में जाऊँ 1-2 घंटा। खाए पिया तो हल्का सा, मौसम भी खराब होथे आजकल, तो एकदम मौसम ही खराब हो, जब देखा तो शाम को मौसम ही खराब, दिल हरा धरत हे दे। तो जाहूँ भी प्रैक्टिस में, मेरा ब्लॉग में फिर का हो आगे देखत हो। बस हो गए, ये दे 3:45 हो गए। का साड़ी हाथे? का साड़ी हाथे? ये का साड़ी हो? लगा निकाले हो? डेली यूज बर। नवा चश्मा ले संगवारी हो, बताओ कैसे रे, 99 रुपया खरे। 99 रुपया चश्मा हो, 99 रुपया के। बताओ। खोपड़ी है सर। का खोपड़ी सर? तो दिमाग के खोपड़ी घूम गए। खोपड़ी है सर, खोपड़ी। ऐसे में जात हूँ प्रैक्टिस में, अब जल्दी आबे कहा, मैं निपोर नहीं आए, जल्दी खाए के टाइम होते बहुत काम दे, कचर, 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 आराम से हूँ। रात में का काम दिया रहा, तो पहाड़ ला बोहे रहा कम रात को। बोला, "ये वो बाबू के ला, एला वाला ला, तो बिस्तर ला, ये कर, ये कसा, ये कर, हटाए लगे के, तो मैं जात हूँ, सब घर द्वार छोड़ के त्याग के जात हूँ प्रैक्टिस में।" अउ पता नहीं के पार्ट बना रही, लव मैरिज के कंझट कट कर दे, कचरा हो गया तो लव मैरिज के पार्ट बता, बना बना के। अउ पार्ट, एक बजे से पार्ट, पार्ट नो है। तो जब चुपचाप रह। बता। अच्छी, पोछ मत ना, तेला, तेला। हाथ से कुछ नहीं। मुठिया ला बनाए है, पानी कस के डाल दे, पर चित्था की मुठिया मन। चिथाय नहीं है, देख, इतना पानी चिथाय है। चिथा गे पूरा। देख, चिथाय है। चिथा गे, पानी कम डालबे त मस्त बनथे। जरे नहीं अच्छा से, जरहा नहीं होय वो। कहाँ जरे? भात ला देख तो। ये हो गे। चनचनात हे भात। ये खवई के मुठिया खवई चक्कर में भात ला उपना आथे। अरे, कहाँ से पोटा के आथे, भूख के मारे। पोटा के आत रहिस हे। ये का पोटा के आत रहिस हे रे यार? 10 बज के 10 मिनट होगे संगवारी, होटल जाहूँ, ड्यूटी जाहूँ, ड्यूटी आधे एक घंटा में। बहुत झन कमेंट करथो कि होटल नहीं देखा, होटल में कुछ दिखाए के लायक कुछ रहे, मतलब कुछ रहे नहीं हो, कस्टमर मन सब, मतलब नहीं, होटल में कप प्लेट धोत रहूँ या भजिया समोसा देता हूँ कि ब्लॉग में तो समझ नहीं आया, इसलिए मैं ज़्यादा होटल ला दिखाऊँ नहीं। कोई कोई ब्लॉग में देखे हो थोड़ा बहुत। आ तो, आ तो, एक क्वेश्चन पूछवा ना, आ ना, आ तो, आ ना, आ ना। हैं? नहीं, ऐसे, देख, ले मान लो कि मोर नौकरी लग जी 15-20 हजार के, मतलब रियल वाले, त रियल वाले मतलब? सही में नौकरी लग जी, मतलब 15, कोई भी नौकरी का 15-20 हजार के। 15-20 बाहर में हो सकते, तो तोर का रहा है, किसे कर रहा है? 15-20 हजार के प्राइवेट नौकरी लगे। हाँ, कुछ भी नौकरी लगे, प्राइवेट है, गवर्नमेंट है, कुछ रहा है। हाँ, तो फिर? तो कैसे करबो का तू? ते नौकरी करने जाते हैं, घर में लेकर आओ। नहीं, नहीं, भेज दूंगा नौकरी में। हैं? मोला मत पूछ। मम्मी ले पूछूं मैं किसे कहिथे। का बोले? पानी दे दे। फालतू बात मत करे कर। प्लीज। एकदम प्यास लगत हे एकदम। अपन खदे यार, मोला हर काम में तैयार था। ए दे गिलास। का? पानी। का काम है बता, काम के बाद बता। पानी लाना है, वो पिए बस। धनिया एकदम मस्त हरा हरा। इसने बता यार। बैठना चाहिए का? हाँ, इसने बता, इसने। तोर मुंह थोपड़ा आना चाहिए। काबर? बैठना। हम बोला था ना तुझे, बोल। नहीं, नहीं बैठो, मैं होटल जाऊँ। अभी 10 बजे। नहीं बोला, मत बोल। बता, पहली बात हम 15-20 हजार वाला नौकरी नहीं करस। और पहली बात तो गवर्नमेंट हो जाही तो ते करबे, प्राइवेट नौकरी वाला पहली बार करस। गवर्नमेंट कतक मिलथे पैसा? गवर्नमेंट में कतनो मिले, लेकिन वो हमेशा के लिए हो जाथे ना भैया। प्राइवेट ह कभी भी छूट सकथे या कुछ भी हो सकथे, तो पहली बार प्राइवेट नौकरी कर नहीं सकत। नहीं। कर नहीं सको मतलब? अब ना मैं यूट्यूब से उतना कमा रहा हूँ तो मैं नौकरी करके का करूँ, और घर ला छोड़ के नहीं जाऊंगा। मम्मी पूछी क्वेश्चन का कहे थे। मम्मी नहीं है, मम्मी है, मम्मी है। अभी फिलहाल मतलब मैं अपन ओपिनियन बतात हूँ। फिलहाल अभी स्टेबल अगर 15 हजार के मतलब मोला मिल जी नौकरी ना, त मैं नहीं करूँ। मोला मैं मतलब इतना मतलब अपन का बोलथे टैलेंट है, फिर जैसे भी कला है मोर, उतना मैं कमा लेता हूँ। मतलब घर बैठे दुकान हो एक छोड़ भाई, का बोलथे, घर बैठे दुकान हो, होटल के छोड़, मोर कलाकारी है यूट्यूब के एहे से उतना कमा लेता हूँ। घर जिंदगी देख, मैं ऐसे सोचता हूँ कि जिंदगी भर नौकरी करबे, बाहर है, घर वाले मन, हाँ, मम्मी पापा मन, एहे, देखो, जब बचपन से मतलब बिना स्वार्थ के ना पूरा 25 साल, 26 साल, 27 साल तक पढ़त हे, ओकर बाद का होथे, नौकरी लग जाथे, लइका मन बाहर, और माँ बाप मन रोजगार गारंटी कमात हे, है नी? सही तो है, रोजगार गारंटी कमात हे नौकरी वाले मन, बेटा बहू ह बाहर में है और माँ बाप मन रोजगार गारंटी कमा कमा के अब लालन पोषण करत हे, हाँ, रांध रांध के खवात हे, सेवा करत हे। ये मोर पर्सनल ओपिनियन भाई, कोई नौकरी में गारी मत दो, है ना? लेकिन मोला ऐसा लगता है कि फैमिली जो सुख है वो ह नौकरी में नहीं मिल पाए। साथ में रहने में। हाँ, मतलब का है, जिंदगी में ओकर बाद नौकरी के बाद कुछ साल तो बचथे भाई, और 60 साल तक तो नौकरी से होथे का आदमी का, 60 साल तक। हिसाब से बताऊं? घर में जो फैमिली के साथ रहबे नहीं ना, ओकर से सुख मतलब कुछ नहीं है ना जी। इसमें ये भी बोलथे, इसमें मैं भी बोलथे। भले कम कमाओ लेकिन परिवार के साथ रहो, मैं इसे मानता हूँ भाई। और जैसे जॉब लग गया तब घर वाले भी ले जाओ। भी हाय हाय नहीं करना चाहिए। हाँ, एकदम हाय नहीं करना चाहिए। कई जन काम, हाँ, खुश रहा। खाए के झार काम, काम, खाए, काम के चक्कर में खात हस ना, पियत हस ना, कहाँ से घूम सकत हस ना, उठ सकत हस ना, बैठ ना, त वहू का काम के जिंदगी में तो कमात तो अच्छा से रहे बर तो कमात हो भाई, अच्छा से रहो, कम से कम अच्छा से खाओ पियो, घूमो फिरो, एक बार मतलब जिंदगी है, घूमो फिरो, मजा करो, है ना? का है, जिंदगी में कमाना अच्छा है, कुछ नहीं है, शादी के बाद पूरी जिंदगी में कमाना अच्छा है। बोलथे भी मम्मी पापा, मतलब बहुत दिन हो गए कमा लो, कितना हाय हाय कर, अब होटल पानी बंद करो, अब मैं कमा के रखूँ तुम्हारे लिए, क्योंकि कमा नहीं कहा दिया। मतलब मैं थोड़ा जवाबदारी काम भी हो गए, देख, अब हमारे यहाँ कुछ भी काम नहीं है, अब जितना काम रही उतना पूरा हो गया। मेन मेन काम हो गए, शादी वादी, छट्ठी वट्ठी, सब काम हो गए। हाँ, अब छोटे बड़े काम रही, वो आगे चल के रही, तो मैं यहाँ एडजस्ट कर सकते, मैं कर सकते हैं, सही कि अब मोर का थोड़ा सा ना मोर म्यूजिक चैनल वगैरह बर ना, हाँ, टाइम तो काबर कि ओमन ला टाइम देल पड़थे नहाए खाए बर। हाँ, होटल में फंस जाता हूँ, तो इस इस कारण तब यही सब बात रहिस छोटे मोटे। मैं अपन यही ला रख देता हूँ, विचार ला अइसने रख दे हूँ। वही बोलत हूँ कि नौकरी में थोड़ा सा ना, अगर नौकरी लग गए तो माँ बाप के साथ रहो भाई, तो परिवार दूर हो जाथे। लेकिन कोई बुरा मत मानहू कि नौकरी में सके के, लेकिन मोला ऐसा लगथे कि परिवार से दूर जाथे इंसान ह। कई बार ऐसी होथे कि लड़का अलग है, लड़की अलग है, तो बहू अलग है, बेटा अलग है, है ना, परिवार के सुख नहीं मिल सके। मोर ये पर्सनल ओपिनियन है भाई, कोई दिल से मत लो। तो इसने मजाक कर रहे हैं कि मोर नौकरी लग गई करके, है ना। तो बहुत झन इंस्टाग्राम में मैसेज करिस मोला कि बधाई बधाई हो करके, तो नौकरी नहीं लगे भैया, है ना। हाय हाय कहिन जी। एकदम गलत बोल दिन। मतलब हमार घर हाय हाय नहीं करे, हाय हाय करथे, ऐसे ही बोल दे। वो मन खाली पीली नहीं रहे, मतलब जैसे खाली पीली रही ना तो घर में कंझट लगथे, मतलब मम्मी पापा मन। एक दिन भी होटल बंद कर दी, घर में रही ना तो कंझट आ जाथे। मम्मी हर नहीं, लेकिन पापा कंझट आ जाथे। हाँ। चलो ठीक है, आज की वीडियो इतना ही है। वो नेक्स्ट मिलबो नया ब्लॉग के साथ, छोटे मोटे बात ला, मतलब जो बोलना रथे ना आप मन सबके सामने बोल देता हूँ। बोल दे होबो ना कुछ गलत हो। तेला इला पीटहूँ आके। ले दू चप्पल मारहूँ आके। गलत हो गए होही ते। दू चप्पल आके मारहूँ इला। दू चप्पल ही मारहूँ इला आके। ठीक है, चलो टाटा बाय बाय, राम राम।